समाजेर पेरावा, वा, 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 वा। समाजेर बोली भाषा, हावनी। समाजेर रण सण, बराबर। पाया खूबच आचो काढे छा। एक नंबर पाया छ। हाव। ससरेन वडारी केती ती। हा। जेठेन भाया केती ती। वा। पण मार टाइम चूक छू। जेठेन भायाच केती ती। हा? हा। आपणेन काई प्रश्न निर्माण करेर छे छा, छे छा, पण जेठेर छोरान भतीजेन भाया केती ती। हा, वा। हानू मन वाटच। मंगल महाराज, हा। सुंदर असो भजन बोलो। एक नंबर कार्यक्रम करन चलो गो। याडी प्रिया सुद्धा एक प्रश्न फेको, हा। की तमारे मालकेन, हावनी। जन मालक मरगो, जना साहेबा करन रोचो। अन जीवता जीवती जर तम रोती विय तो काई केतानी रोचो? काई केन रोचो? हा याडी। तार छोरा से काळजी मत कर, पिसा कचा मत दे, पण दे बिना मत। जीवतेपणाम काई केन रोच? मरे तो साहेबा काचा। हा। पण जीवतेपणाम तोन आवच काई उत्तर? एखादी बाई छोरा वेरो कोनी न माटी दुसरो वाया कर रोच। हा। अन बाई जीवतच। हा। पण वळगोळो कोणा रोच? वन कच। वन काई कच? वन। वन कच। मारुजी करतानी रोचू। जना रोचू। मारुजी। काई कच? मारुजी। हा। जना रोचू। हा। हा। आजी महाराज। हाव। लेंगीर विषयेर माई को आपणे। हाव। ये बंजारा समाजेर माई लेंगी पैल कुणस? पैल लेंगी कुणस आई? अब हमारो गुरु मास्तर बेटो था, हम काई बोला? ये काई समज तावड़ी पाके कोनी, के नानकी से काई। ये काई नानकी से काई रे, पैल लेंगी कती दे, कुणस लेंगी। कुणस लेंगी। हाव। भर तलगाणेती आई छ होळी। वा, वा। भर तलगाणेती आई छ होळी। नायकडा तू कते खेलायो होळी, नायकडा तू कते कुतायो होळी। वा, वा, वा। ई पैल लेंगी गोरमाटी। दुसर लेंगी धरती तोप अंबर हिर मोहे धरती तोप। धरती तोप अमर। हा। नहीं र कोई धरती तोप। वा, वा, वा। पण अमर वेगो सेवा भाया। जेता भाया। अमर वेगो जेता भाया। सुका भाया। अमर वेगो राम राया। बामणलाल महाराज। अन अबे हेवाज ढाल भर में भजने सांभळेवा। वाह। अमर। अन बोल्यावा महाराज डांबर। तो महाराज अब का लावचो? महाराज अब का लावचो रे रे? जिलकरी जीव बळच नी भक भक। हा? 3.5च के मेलो तो हम आता विचारे हो गया तो 5-6 कला। वाटे नी काई। कारण तो काई सरळ जायो काई। इथे पाहिजे जातीचे। हाव। आणि वेड्या गबाळाचे कामी नव्हे। कारण भजन समाजेत चालू छ। शाबास। का धास रे चोरे नारी नारी। का धास रे चोरे नारी नारी। नाडी फोडेर वेळ आईच। हावनी। नाडी नाडी मत धासो। हाव। आजे ताणी हमारो। हाव। लूट लेगे लोक हमनेन। अरे बाबा। साफ साफ केताणी सस्या काढ लेगे। सस्या काढ लेगे। अबे महाराज के। हाव। हमार बानो खोस लेगे। खोस लेगे। ए गामे परत, तांडे परत, कोरी कोर भरा के हमार चुडवा। हाव। गविया। बनिया। मंडिया। हावनी। आटी। आटी, चोटली। वा, वा, वा। ये जतरा काई हमारो बानो र। पावली। पावली। चटकी। चंदोला। चंदोला। हाँ। ये खोस लेगे हमार कंती। लेगे, लेगे। पण ई वात गोरसेना गोरसिकवाडी कटमाळेन कळो। हाव। वो कोरी कोरेन हम तांडे माईती ये छिच्या परत बाहेर। आपणो बानो चढगो। हाव। आपणे वेगळोच वेगो। हाव। कोकणसो बानो सगो बापू। कोनी काय? बंबई को जना देखो। मार भोजे को काई पेरली को एकच, एकच कपडा रो। हाँ। तार नहीं सळ होगा। काई? को काई कसो बोल? गाऊन कच। गाऊन, गाऊन। हा। वो से ड्रेस चालच। हा। कोण टांगी छेनी, हा। कोण खाय छेनी। मुनी बाई नाकी पोता। वसई माणूस। हा। देखणी याडी। देख मारी याडी। फेटिया। काचळी। काचळी। ओळणी। फडकी। हा। हाते बंगडी भरन। भरन बंगडी। हात माटेरी बेटीच। वाह। मोसरेर। मोसरेर। माथे पर पदर। माथे पदर। पालोकती मारन। वाह। साडीवाळी साम देख। पदर एक वरी, पालोकती वरी। आप ढाकमत मासी रे। आप काई ढाकीची। आप ढाकमत। वरे सारू। वा, वा। डरकाळी फोडेर वेळ छ। फोडेर वेळ छ याडी। हा। डरकाळी फोडो। हाव। जागो जवान जागो। आज जागेर वेळ छ। दुसरे बी जगा। सोमत सोमत रे गोरमाटी। आज सोयेर। आज सोयेर वेळ छ। अरे एकदम सोईस। हा। तो जगायवाळो कोई छी। समनक जनता पार्टी आई साहेब। वा, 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 वा। काई आई छ? समनक। ये गोरमाटीर। वा, वा। ये गोरमाटीर समनक जनता पार्टी आई छ। आई छ। आणि ये जनता पार्टी माई आपणेन सहकार्य करेर छ। वा, वा। आणि ये जनता पार्टी लादेर छ। सेवे सहकार्य। जना तमार छिच्यावरून जे आरक्षण खोसन जारो छ। खूप बढिया। ऊ तमार तमनेन मळीवाळो छ। पण आपणेन सेन एक कोण आये? काई? पण आपणेन एकच मनक्या एक वेनी। हा। सेवेन आपण शिवसेना दिया, आपण एकोबा जनता पार्टी दिया, पण एक मनक्या आपणेन देईनी। कोण? ढोलक्या विचारनी वर। ढोलक्याने विचारनी। अहो, आपणे समाजेरो छेनी पट्ट्यावर हाती न दचू। आपणे खावच। हा। आपणे कधी 1500 ले जावच। हा। मतदान केंद्र चू। और हाती। तो सुंडीन काई छोडीनी। हा। कुंडान काई मत कभी। एक नंबर कुंडाच। हा, बरोबर। हा। वन सारीच वात आवच आपणे। आवच, आवच। खूपच। आपण नसाब असाब बी कळच वन। हो। आपणे मध्ये छू। आमचा नसाब कळते का, पैशाचा नसाब? अरे, गोरमाटीचा नसाब। ते समजत नाही। आणि पैशाचा हसाब ते समजते। सळोई, सळोई, सळोई। वन काई आपणे सळोई कळेवाळा छ रे। सळोई, सळोई। झाले सळोई। चिलवा। चिलवा, चिलवा। हा? भेटते? कृषी केंद्र जायचं, 70 रुपये द्यायचं आणि तिथे सांगायचं, "मीरा एखादं चिलवा द्या." मीरा एखादं। काय वर मारीची काय मीरा एखादं चिलवा? कारण का धासरे छो नाळी नाळी? ए गोरमाटी भिया। अरे चालो उठो। उठो। आब फोडो डरकाळी, डरकाळी फोडेर वेळ छे। हावरे, हावरे। का धासरे छो रे नाळी नाळी? 3 साल राजे माई हम राज कर मेले। ए, लोकुरी कणगी हम भर मेले। हा, भर मेले। लोकुरी कणगी हम भर मेले। तारो दुश्मन वजारे चटाळी। गोरमाटी भिया। कन फोडो दो डरकाळी बजारा रे। वा, वा। कन फोडो दो डरकाळी। डरकाळी फोडो रा। वा। अरे गोर छा तो गोर करिया। शाबास। अरे मुओ मनक सर्जित करिया। सर्जित करिया। हम सेवा भायारो सपनो पूरो करिया। बराबर। कना करिया? कना करिया? तीन बाई तेजा। छिदे छिदे वेजा। हमारो माल कोई लूटन ले जा। हाव, हनु सुके फुके कर जा। हम गोरमाटी 8 कोटी छा। हाव। हम 15 कोटी छा। कोटी। हम 20 कोटी छा। हाव। पण हाव। काई करो छो कोटी? काई करो छो? मार राठोड सर ये 20 वर्षे रांग केन चलेगो ये वातेन। हावनी। जो घेऊन देईल मटण, त्याचा, त्याचा दाबू बटन। शाबास। अरे जो पियाले देईल दारू, हाव। त्याच्या आजवर शिक्का मारू। ए विषय 20 वर्षे रांग मार गुरुजी केताणी चलेगो ये वातेन। हा। हम पावभर बोटी पर बगजारे छा। अरे वा। हम एक कॉटरे बगजारे छा। हाव। ए विषय पा आयो, आयो गोमान महाराजेन रवि भ्या जाधव, राहणार अकोला, गोरशिकवाडीरो संयोजक, इंदू सामती 101 रुपया बहुमान आये, धन्यवाद। और साथोसाथ दिलीप पवार अकोला, ए भाऊ सामती सुद्धा 101 रुपया बहुमान आये, धन्यवाद, धन्यवाद। मारे दोई भाई सामती 101, 101 रुपया पारितोषिक आये छ, धन्यवाद। एवढीच तार भाई? हा। हो, तीन एक पाच, आणि तू सहावो। असं। एक नंबर वा। अशी शिल्लक वात तो खूप आवडत होतो ना। का दासरे चोरे नारी, नारी। उठ परबाती बडाई मार रे छो। शाबास। ए, ए रावरी राठोड। हाँ, झुकेगा नहीं साला। पुष्पाराज। झुकेगा नहीं साला। रावरी राठोड। ये याडी वजूर देखो किती। हा। बाप केव करिये? हा। सुनीता बाटी रनी, हा। लेटावी खोनी प्रतिज्ञा लागीच। असो? तोन कळी प्रतिज्ञा। हा। हे तर वेगळे जावस। कत? प्रतिज्ञा। प्रतिज्ञा। रिश्ता क्या कहलाता है? रिश्ता क्या कहलाता है? घर घर खेली। घर घर खेली। कुमकुम भाग्य। कुमकुम भाग्य। तारीख में देखा उल्टा चश्मा। कमाल करतो। हावनी। हा। दया भाभी। दया भाभी। डबुके बाप्पा। काही कमतीचे काही नाही। हावनी। अरे, ये माई मत बिता। आओ, जाओ ना। हाँ। देखो यार। याडियो, हाँ। ये सीरियल फिरियल लाग मत लागो। हाँ, हाँ। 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 हमारी बात ढूंढन काढो। ढूंढन काढो। हमार जुनी जुनी डोकरी बोलन चलगी। हाँ। हमार महाराज को ढावला काही वेचे। हाँ। हसाबी नसाबी नायक साळे पूरे लोकूर हाकीमेन आसू आवं। बराबर छ। वो जुनी याडी बोल। हाँ। बापू बेटो मारा रे याडी बेटी झुला रे। आचो र। जुनी बाई पडगी। हा। आबेरी छोरी ढावलो आई। आबेरी छोरी ढावलो करच। वेगळो छनी। कुकर? वेगळो बोलच। कुकाई? आ, बापू रे। याडी, जाते कोणची पेपर बेचा? असो धासणो वेगळो। असो ढावलोच। खरं। काई समाज पडगी। याद करो, वो दिन याद करो। शाबास। घरो घर मांगी छोरी मेरा। घरो घर मांगी छोरी मेरा, कोट दवाड़ी केना। शाबास। वडसे दनेरी कोट दवाड़ी बापू तोन मेरिया, वडसे दनेरी कोट दवाड़ी याडी तोन मेरिया। ई कोट म्हणजे काई छ? ए जुनीच बाई केगी आम्ही। कोट म्हणजे काई छ? ई कोट म्हणजे काई छ बाबा? तोन कोट कळेनी। तोन थोडी कोट कळस। घरो घर मांगी छोरी मेरा, कोट दवाड़ी केना। वा वा। लगा तेल साबण उठना, गोरी कराई बेना। 12 मिना माई आयो मारो सण। दिन रसिकवारी देना। उभे की। ई भिया, हा। मास्तर छी तू? हावनी। बापू मास्तर छ, ओन 1 लाख रुपया का 2 लाख रुपया पगार छ। बराबर। पण तार छोरीन तू 1 रुपया सरू मेरा मांगेन मेली छी काई? मेले नी। मेलच सकेस नी। हा। ए छोरी, हाव। ए 50-50 हजार रुपया लेन थंडी मर मर गचप गचप घरेम सोजो। पण हानू केई नी हूँ। हो, कोनी। बेटा, आपणे बंजारा समाजेर एक रीती रिवाज। हा। ई ढाकळी ला, हाव। मन 5 लाख रुपयारी जरी पगार विया, हाव नी। तरी रीती रिवाजेनुसार पगार छोरीन मेरा मांगेन मेला था। वो छोरी की, हा। वर्षे दनेरी कोट दवाड़ी बापू तोन मेरा। मेरिया। हा, जुनी बाई की। हा। वर्षे दनेरी कोट दवाड़ी याडी तोन मेरिया। हा। अब हानू छेनी। अब कुछ। अब उलटो वेगो नी। वो काई वेगो? वर्षे दनेरी कोट दवाड़ी पलाटी तोन पेरिया। कर्ज बाजारी काढताणी दिने तोन ईरिया। हारो पालो देखताणी करावो लांबे सोगे से। वर्षे दनेरी कोट। घरो घर मांगी छोरी मेरा। छोरी बोरी, छोरी बोरी, भळताणी जाव। वा, वा, वा। गीत बोलताणी मेरा मांगताणी लाव। ए गीत बोलताणी मेरा मांगताणी लाव। ओ मेरान हरद करा। हा, कोट दवाड़ी गेला। लगा तेल साबण उठना, हा, गोरी कराई बेना। 12 मिना माई आयो मारो सण। रसिकवाड़ी सेना। वो शिकवाड़ी आज ताणी चालू छ, आज भी तेरे हमार गोर सेना, गोर शिकवाड़ी, हाव नी। गोर नामच शिकवाड़ी। वा, वा, वा। तमारो वाया विदो याडी। वा, वा। तमारो वाया विदो। वाया विदो। हाव। तमार बापेर आंगणे हुंडा तम ऊंचो हात करन हवेली का नाकी? आंगवाड़ी खाली थी वो। बेन हवेली नाकेर ऊंचो हात का किदी बस तम? चारी बड़ी फरू किदी हवेली। बापेर हवेली। धमक पड जाईस। ये हवेलीन हरद करा। हरद करा। तो आपण संस्कृती जतन रेवाळ छ। शाबास। नाहीतर बुडत, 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 बुड जायवाळ। बुड जायवाळ। आणि ये संस्कृतीन बार काढेवाळो पहिलो कवी। वा, वा। राठोड सर खेरडा। शाबास। म्हणजे शिकोचो नी, हा। मारो गुरु ऊ छ। तू हमारो गुरु। पण येरो अभ्यास, हा, वोरकन परिपूर्ण चोत्रा कुणसी महाराजे कन छेई। छेनी, छेनी। राजस्थानेती कते कतेती पुस्तक लातानी, बराबर, कते कतेती वाते विचारता विचारता, बराबर, एक गोर सेना गोर शिकवाडी कटमाळे रांग सर, बराबर, रवि सर, राठोड सर ये वाते परिपूर्ण माहिती लायतो। हावनी। अन वोर सोबत म, बराबर, 2 साल कार्यक्रम हेतो। समाजेन आची वात केना। हा। आची शिकवाडी दिनो। वा। आची शिकवाडी तुम्ही तो याडी। हा। हा, पण तम कधी कधी फिसक जावचो। काई? मार घरे कडे डोकरी। हा। आणि एवढी डोकरी। हा। बोडी करेल लिए। हा। अब ताजा तवान बोडी वेती। ताजा तवान बोडी। रपड रपड बाल बच्चा वेगे सुकागी। हा। तो पाणी भरेन जारी। पाणी भरेन जारी। अबे काई अर्थ विचारेरो? हा। या सुनीता। हा। तू वाया, वाया करे लागणार लागो, ढंड पट आपका सुकागी। हा। काई करू फुफी, बकन दन एक लागो, शिरा खाऊ, शिरा खाऊ केरीचू, पण शिरा खायना मररो कोनी। हा। का क लागो? रवा, गिवा, साकरा, बिकरा संदू गेमच, उटकी डिकला मा सासू गणेंच। या सासू कतरी खराब रे, ओर पोते जीव रच। आवडी बात क लागो, तो रप्प शिरा खरवचू। हा। काई करू फुफी, हा। ई हेटेती टोकळो मेल क लागो हेट, रमते छोराने पुटो भरण मेल क लागो। लगे तो शिरा खाऊची। टोकळो मेली, हा। पण शिकाई ई डोकरी। हा। टोकळो मेली, रमते छोरानं मारी। हा। पण दादी बोल पडी। डोकरी। ए, काय बघ लागो तो? तो काय मालम छ फुफी, मन जनार किलो तो शिरा भुंज, शिरा भुंज। जरी भुंज निकला शिरा। आ बोडी हातेम चाबी द्या काही, आधे पारी भुंज काही। हा। 1.5 किलो खप काही। हा। शिरा भुजना की। आत्रा पेली चोरी मार पकडा जाय करन। शिरा भुजना की। हा। थाळीम ठंडो करन छोरा देना की। हा। अब दे मा बेटन खावा करतानी। हा। पण पोतो काय किदो? हा। थाळी वटाय दादी के चल, तारो सत्यानाश हो देख। आजी वटाई टोकळो, हा। अन चल गे पाणी, पण डोकरी वटाई बेटी। हा। या सुद्धा खालदी शिरा। खालदी। कशेर फुफी थाळी वटाय डोकरी कन चल गो। या रे आवडी बा। हा। आजी मेल लागो टोकळो हेटा, हा। अन आजी ने काय पुटो भरन। हा। टोकळो हेटे मेली ने पुटो भरन दिनी ना सासूबानी। अब काय होय लागो? तोन काय मालम छ फुफी, मन रो रो निकळो छ याडी, तुई मार सोबत को, तुई मार सोबत को। बस कोनी के लागो तू? बाबी खाय काही, कधी खावं काही। छोरा खावं आता सुनीता असं कसं? खावं सुनीता। बरोबर याडी। उराज हरदाव छे। हरदाव, हरदाव। उराज। हरदाव रे बा। वो सासू, वो बोडी, वा, वा, वा। वो बाप, वो बेटा। हावनी, हावनी। आजे रू काळ हरदाव छ रे। आगेरी जुनी बोडी। हा। अरे सासू सजे दाब दाबन, दाब दाबन नींद आती, आवो होती तरी सवार। हा। काय दादा? जरा बोडी, सासू को बोडी, बेटा, बेटा, सोजो, आप सोजो। सोजो आप। हा। ससुरो को बेटा। आबेरी बोडी दाबरीच। आबेर बोडी दाबरीच। हा। जसो काही गहू आटो वसल री देऊ। केनी केनी गुले माहिती उचलारीच। सासू के लागत, "दे, दे बेटा।" हा? काही बोडी साधा असे काही? हा। आगड काढी छे। खरं। हा। ई भारी समाज आचो छ रे। आचो समाज रे। मेहनत करेवाळो हमारो भाई छ। मेहनत करेवाळो हमारो भाई छ। गोर माटी रे दिले बाबा गेरो लोई जाय। बाबा। बणजारा रे दिले माय वागेरो लोई जाय। पण तमार दिले जर वागेरो लोई येतो, ये मारे भजने ध्यान रखाड़ो। हा। करो एका मुठी से काढो आवाज। चाय। सरपंच तमारो चाय। बराबर। तमार पंचायत समितीरो सदस्य तमारो चाय। चाय। जिल्हा परिषद सदस्य तमारो चाय। चाय। अतरा भले गोरमाटी रेर नंतर कोरी कोरेन तम हाई कर लागो छो। आपणो सरपंच चाय। आपणे सरपंच मनक्यान का चानस। परगार सरपंच वेच। गोर शिकवाडी कटमाळो हमारे मित्र मंडळे सामुती 101 रुपया, परंतु शिकमळो भगवान सेवा भाया योगी तपेश्वरी रामराव महाराज वो कटमाळेन येस द। हाव। वोंदुरो सपनो पूर्ण व। वा, वा, वा। का तू तारो काही? हाव नी। भुला गो, पिसा को भुला गो। हमारा हमने भुला रहा। मेहनत करेवाळो हमारो भाई छ। कारण हम वाघ छा रे। वाघ छा, वाघ। हम वाघ छा। वाघ छा। शाबास। असं वाघेन की जगा। देख, देख, जग्या ना, जग्या ना चिठ्ठी गई तो। वाह, वाह, वाह। आशिष पवार, गोरसेना अध्यक्ष, हिंदू साहेब 51 रुपया, प्राध्यापक मधुकर जाधव, गोरशिकवाडी, हिंदू साहेब 101 रुपया बहुमान मळे। धन्यवाद, धन्यवाद। तू पर बा, टापगेला लक्ष्मी से गोड बात करते नी। तू जाने दे। तू दम मत कर। तीन बाई ते जाणं चिते चिते। जय गोर, जय बंजारा, जय सेवालाल, जय नाईक साहेब।